प्राणायामे योगः भूः भुवः सुवहं मनोमयं सत्यं तत्सर्वेण भर्गो देवधीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओमा पूर्वतीर्षामृतं मा भूर्भुवस्वं शुभे शुभे मुहूर्ते देवमहादेवरात्मे श्वेतवर्णाकृते वेदसुतमन्वन्तरे कलिगे प्रदोपादे जीविके आश्रया वर्षाश्रया खण्डे सिद्धिनगरे व्यवहारिके शान्तमानेन पूर्वादिषु संवत्सराणां मध्ये श्रीमतो शार्वरीणं संवत्सरे दक्षिणायने वर्षतो भाद्रपदमासे शुक्लपक्षे दशम्यां शुभदितो वासरः वसरस्तो भार्गववासरयुक्तायां एवं गणविशेषं विशिष्टायां शुभदितो वस्या भक्तजनानां सर्वभूतानां केवलं वीर्या विजयवीर्यायुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थकाम मोक्षाचतुर्विधाफलापुरुषार्थसिद्ध्यर्थं अपमृत्यो पीडापरिहारद्वारादीर्घायुष्याभिवृद्ध्यर्थं अचञ्चला भक्तिसिद्ध्यर्थं मोक्षसाम्राज्यसिद्ध्यर्थं सकलसौभाग्यसिद्ध्यर्थं पुत्रपौत्राभिवृद्ध्यर्थं समस्त सन्मंगलावाप्यर्थं श्री महागणपति देवता श्री वर्णवास देवता उद्देश्य श्री वर्णवास देवता प्रीत्यर्थं कल्पोक्त प्रकारेण यावत् शक्ति ध्यान आमनादि षोडशोपचार पूजार्च करिष्ये तदंगत्रेण कलशाराधनं करिष्ये कलशं दन्ताक्षरं श्वेत हस्तेन सत्याकलश मुखे विष्णोः कंठे रुद्रसमाश्रिताः मूले तत्र सदो ब्रह्मा मध्ये मातृगणः सदाः कुक्षोत सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेद वेदस्सामवेदो वेदपुनः अंकैश्वरी सर्वे कलशान्त समाश्रिताः आयात देव पूजार्थं दुर्दक्षैतारकाः गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु ॐ यमुने गंगे यमुने सरस्वती चतुर्थिस्तोगुं चतुर्धापुरुष्ण्या आशक्तियामृतविषयविषयजयाति येषु नस्याशो मया आदौ पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवं प्रोक्ष्येत तेन आत्मानं प्रोक्ष्येत आदौ निर्विघ्नतासिद्ध्यर्थं श्री महागणपति पूजां च करिष्ये ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणाधीशो भवद्विलोकनाथः द्वादशैतानि नामानि परे संज्ञाते विद्यादेव आदेशात्मयते निगमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नं सर्वदायते अभिविचारसिद्ध्यर्थं पूजितो यत्रैकति सर्वविघ्नस्य एकस्मै गणाधिपतये नमः ओम गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमं प्रवक्तुं सदा ओम वहा महागणपति मावाह्यामि ओम स्वहा महागणपति मावाह्यामि ओम भूर्भुवः स्वहा महागणपति मावाह्यामि महागणपति नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाह्यामि रत्नसिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीं समर्पयामि तर्पयामि अतस्नानं मा ओम आपोहितां प्रोभोत्तान वृत्तेदात्रा अग्रेणा यशस्तेयो तदनोगः तस्य बाजेतेनः उतरेको मातरनाथस्माहरणमाहो वैदेशिकया यजुता आभोजनेता ग्रहां महागणपतिदेवताभ्यो नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम अभिवस्त्रासवसनानि शास्त्रेण सदगा पूजवनः अभिचन्द्रावृत्वेन हिरण्यावस्त्रानो रतिनो देवसोमः महागणपति देवताभ्यो नमः वस्त्रार्थे पुष्पाणि समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेः सहजं प्रसादात् आयुष्यमग्रं प्रजं च शुभ्रं यज्ञोपवीतं परमस्तेजः यज्ञोपवीतार्थे पुष्पाणि समर्पयामि नन्दद्वारान्तराचर्षयामि नित्यपुष्पाङ्गरीषणीं ईश्वरीं सर्वभूतानान्तामिवोपक्वयश्रियं दिव्यपरिमलगन्धान् धारयामि आयनेते प्राणे दुर्वार्वन्तु पुष्पणीः दाशपुण्डरीकानि समुद्रस्य ग्रहामि अलङ्करणार्थे अक्षतान् समर्पयामि सचित्रचित्रं चितेन्तमस्मै चित्रक्षत्राचित्रतं वेदाचन्द्रं रविपुरवीरं बृहत्तं चन्द्रचन्द्राभिवृते स्वाहा हरिद्राचूर्णं समर्पयामि सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते कुङ्कुमचूर्णं समर्पयामि सिन्दूरं समर्पयामि परिमलद्रव्याणि समर्पयामि पुष्पैः पूजयामि ओम सुखकाय ओम एकदंताय ओम कपिलाय ओम गजगणकाय ओम लंबोदराय ओम विघ्नाय ओम विघ्नराजाय ओम धूमकेतवे ओम गणाध्यक्षाय ओम बालचंद्राय ओम कुमाररूपाय ओम मूषकवाहनाय ओम ईशपुत्राय ओम सर्वसिद्धिप्रदायकाय ओम केशवाय ओम नारायणाय ओम मधुवाय ओम गोविंदाय ओम विष्णुवे ओम मधुसूदनाय ओम त्रिविक्रमाय ओम वामनाय ओम श्रीधराय ओम श्रीकेशाय ओम पद्मनाभाय ओम दामोदराय ओम गणनाय ओम वासुदेवाय ओम प्रद्युम्नाय ओम अनंताय ओम ज्योतिर्मय ओम दक्षाय ओम नारसिंहाय ओम अच्युताय ओम जनार्दनाय ओम उपेन्द्राय ओम हरिये ओम श्री कृष्णाय ओम श्री महागणपति देवताभ्यो नमः नानाविध परिमलपत्र पुष्पाणि समर्पयामि अथ धूपं ओम दशांगं महागणपति देवताभ्यो नमः धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि ओम सात
राज्यंत्रिवर्ति संयुक्तं वनिना योजनं मया जहान मंगलदीपं प्रयोक्तं विग्रहः भक्त्यादिकं प्रयच्छामि देवाय परमात्मने ताय नाम नरकात्तोरा विद्युज्योतिर् नमोस्तुते महागणपति देवताभ्यो महाएकादशीदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं मध्ये आचमनीं स्थापयामि आचमनीयन्त्रं मध्ये परिमलपत्रपुष्पाणि स्थापयामि विश्वामित्र ऋषिः ओम विश्वामित्र ऋषिः सविता देवता गायत्री स्कंदः ओम भूर्भुवः स्वः तत्सर्वेण भर्गो देवस्य देवः धियो यो नः प्रचोदयात् तद्वतन्ते सत्यं तन्त्रेण परिशिष्यामि कामधेनवः स्मरामि तम समतावस्तरणं श्रीधाम प्राणाय सममुपनाय सौम्यानाय सौमुदनाय सौम्भवनाय सौम्यमुने स्वाहा महागणपति देवताभ्यो नमः कदलीफलनिवेद्यं स्थापयामि मध्ये मध्ये स्वादोदकं स्थापयामि हस्तप्रक्षालनं स्थापयामि पुनरासनं स्थापयामि पूगी पुरसमायुक्तं नागवल्ली दलेरतं कर्पूर्ण चूर्ण संयुक्तं ताम्बूलं प्रतिदशतां पूगी पुरताम्बूलं स्थापयामि हिरण्यगर्भाय नमः सुवर्ण पुष्पदक्षिणां समर्पयामि सर्वोपचार पूजां समर्पयामि ओम माय हिरण्यवासमनो पूर्णंदराते मुद्यो अनेति एकदा ब्रह्मण उपहरते एकरे परिसमानः आयुष्येजो दधाते नमो गणपते नमो प्रमदपते नमस्ते सुबंधोदराय एकदंताय विनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः महागणपति देवताभ्यो नमः कर्पूरमङ्गलनीराजनं दर्शयामि नीराजनात्रं मध्ये आचमनीं स्थापयामि आचमनीयन्त्रं मध्ये परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षां धारयामि गणाधिपालमस्तेस्तु मा पुत्रगणाधिमा विनायके शतनया सर्वसिद्धिप्रदायकाय एकदन्ता भवदना तथा मुष्गवाहना कुमार गुरुवे तुभ्यम् अर्पये कुसुमाञ्जलिं महागणपति देवताभ्यो नमः वेदोक्तमन्त्रपुष्पं समर्पयामि प्रदक्षिणं करिष्यामि सततं मोदकप्रिया नमस्ते पार्वती पुत्रा नमो भक्ति पीतप्रदा महागणपति देवताभ्यो नमः प्रदक्षिण नमस्कारं समर्पयामि एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् महागणपति देवताभ्यो नमः प्रसन्न अर्घ्यं समर्पयामि ओम वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा अगजानन अस्माकं गजाननं महर्षिं अनेकदन्तं भक्तानां एकदन्तं उपास्महे कार्तिकीराजनो रामो राजा बाहु सहस्रवाहनस्य स्मरणमात्रे गतं नष्टं लभ्यते ओम एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकं महागणपति देवताभ्यो नमः मनसा विष्णुप्रार्थनां समर्पयामि अनिया पूजा भगवान सर्वतः तत्सर्वं श्री महागणपति देवता सुप्रीता सुप्रसन्नो वरदो भवन्तो तथाज्ञातमतिष्ठिरस्तो प्रसाद पुष्पं शिरसा गृह्णामि ओम माता वर्णवास्तु पूजांत करिष्ये ओम इमं मे वर्णाश्वति अभिमध्यात्मयातं व्यासनाचके त्वाया विब्रह्मणाब्दमाना तदा आसस्ये यजमानो भवेभिः अहेणमानो वेरणेह बुद्धिर्षुमान आयुप्रभुषिः अस्मिन् दक्षिणकलशे ओम भूः वर्णमावाहयामि ओम भुवः वर्णमावाहयामि ओम स्वः वर्णमावाहयामि ओम भूर्भुवः स्वः वर्णमावाहयामि स्थापयामि पूजयामि अभिमुखी करोमि यद् वास्तुपुरुष पूजांत करिष्ये वास्तु अष्टमे दक्षिणानि ज्ञानसा विश्वरमि वो भुवनः यद्वे महेन्द्र तन्नोजुष शमने एकेतुपदे संचतुष्पदे अस्मिन् उत्तरकलशे ओम भूः वास्तुपुरुषमावाहयामि ओम भुवः वास्तुपुरुषमावाहयामि ओम स्वः वास्तुपुरुषमावाहयामि ओम भुवः स्वः वास्तुपुरुषमावाहयामि स्थापयामि पूजयामि तदा वक्रवास्तुदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं स्थापयामि आवाहयामि रत्नसिंहासनं स्थापयामि पादयोः पाद्यं स्थापयामि हस्तयोः अर्घ्यं स्थापयामि मुखे आसनं स्थापयामि स्थापयामि अतः स्नानं मा ओम आपो विष्टामे उपस्थान उद्देदात्मा अगणना इत्यक्षसे योषतम उत्साह तस्य वज्रेणः उषरीव मंत्रपाठः महान
क्षयाय देवता आपो जनेता जनाति वर्णवास देवताभ्यो नमः ओम मा शुद्धोदक स्नान समर्पयामि ओम मा शुद्धात्मना शापेन भगवानः अभिषेकावसरे नमः देवसोमा वर्णवास देवताभ्यो नमः वस्त्रार्थे पुष्पाणि स्थापयामि यज्ञो विधं कर्मं पवित्रं जाते सदं प्रसाद आयुष शुभ्रं कृतं शुभ्रं यज्ञो विधं कर्मं स्मितः यज्ञो विदाते पुष्पाणि स्थापयामि तद्वारान्तरं दर्शयामि तरुष्टान्ते ईश्वरीकुं सर्वभूतानन्दं योपपेशयमा दिव्य परिमलगन्धान् धारयामि आयनेते प्राणे भवन्तु पुष्पणीः यदा सुन्दरी कानि समुद्रस्य ग्रहाय अलङ्करणार्थे अक्षतान् स्थापयामि सचित्र चित्रं निदेन्तं स्मय चित्रक्षेत्र चित्रदं वेदा चन्द्रं रविप्रवीरं प्रथन्तं चन्द्रचन्द्राविमृते स्वाहा हरिद्रा स्वाभ्यामि सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते कुंकुमचूर्णं स्वाभ्यामि सिंदूरं स्वाभ्यामि परिमलद्रव्याणि स्वाभ्यामि पुष्पैः पूजयामि ओम वरुणाय नमः प्रचेतते नमः अपामते नमः स्वरूपिणे नमः मकरवाहनाय नमः जलादिवासाय नमः पाशुहस्ताय नमः वास्तुवर्णाभ्यां नमः श्री वर्णवास देवताभ्यो नमः नाम पूजनान् समर्पयामि अथ धूपम् ओम दशांगं मुकुंदं संजयं गुणवाणं विराजतं रूपोऽयं प्रतिष्ठां वर्णवास देवताभ्यो नमः रूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि ओम साध्य चतुर्दशकं पुण्यं भारमंगलं दीपोपरिलोक्यं श्रीराभाभ्यादि पुण्यं देवाय परमात्मने नमोस्ते श्री वर्णवास देवताभ्यो दर्शयामि धूपदीपानन्तरमध्ये आचमनीं समर्पयामि आचमनीयन्त्रमध्ये परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि विश्वामित्र ऋषिः ओम विश्वामित्र ऋषिः सविता देवता गायत्री सदा ओम भूर्भुवः स्वः तत्सर्वेण भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ऋतन्त सत्यं तवज्रेण परिचिन्त्यामि कामधेनुं स्मरामि अमृतं स्वं सर्वस्य स्वाहं प्राणाय सोमवने सोमगणे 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 सोमब्रह्मणे स्वाहा श्री वर्णवास देवताभ्यो नमः कदली पदनिवेदनं स्थापयामि मध्ये मध्ये सौरभं स्थापयामि सपुत्रादि स्थापयामि पुनरासनं स्थापयामि पूगे प्रथमायुक्तं नागवल्ली हृदयरतं कर्पूरचूर्णसेयुक्तं ताम्बूलं प्रतिष्ठां पूगे प्रथमूलं स्थापयामि हिरण्यगर्भाय नमः सुवर्ण पुष्पलक्षणान् समर्पयामि सर्वोपचार पूजान् समर्पयामि ओम हिरण्यपात्रमदो पूर्णं ददाति मनुष्यो तमेति एकदा ब्रह्मणो उपहरति देवैतमानः युक्तेजो ददाति नाम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् श्रीवर्णवास देवताभ्यो नमः कर्पूरमङ्गलनीराजनं दर्शयामि नीराजनान्तर्मध्ये आचमनीं समर्पयामि आचम्यान्तर्मध्ये परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षान् धारयामि यो वेदान्तपुर प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यपरस्य महेश्वरः श्री वर्णवास देवताभ्यो नमः ओम वेदोक्तमन्त्रपुरुषं समर्पयामि कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय मङ्गलम् श्री वर्णवास देवताभ्यो नमः मनसाभीष्टप्रार्थनां समर्पयामि अनया पूजया भगवान् सर्वार्थार्थं श्री वर्णवास देवताभ्यो नमः सुप्रीता सुप्रसन्नो वरदो भवन्तो इष्टकाम्यार्थफलसिद्धिरस्तु ओम सर्वेषु कालेषु समस्तदेशेश्वरेषु सर्वस्वरूपी भगवान् धीमा नमस्तु मंगल्यं विप्रतिगौरी यत्र योगेश्वरो कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजय योगभूते ध्रुवा नीतिर्मतिर्मः
अन्यन्याश्चिन्तयन्तो मा ये जना परिपास्ते तेषां विद्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् सुकृते सकलकल्याणां भाजनं यत्र जायते पुरुषस्तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्ते तदेव लक्ष्मीपते तेङ्गिरिं स्मरामि ॐ कलशयोः लक्ष्मी नारायणाभ्य नमः उमा महेश्वराभ्य नमः वाणी हिरण्यगर्भाभ्य नमः शशिपुरन्दराभ्य नमः रुद्रवशिष्ठाभ्य नमः सीतारामाभ्यो नमः स्वाहा वैश्वानराभ्य नमः दुर्गायै नमः गणपतये नमः क्षेत्रपालकाय नमः वास्तुपुरुषाय नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो महाजनेभ्यो स्वस्ति सुमुहूर्तो स्वस्ति भवन्तो सुमुहूर्तो अस्तिर्यो ओम प्रणवस्य परब्रह्मणि परमात्मा देवता देवी गायत्री प्राणायाम योगो ओम भगवान सत्यं मुक्ता चक्रविण्यम भगवते श्रीमहि दियो वेना प्रचोदयात ओम को ज्योतिः समतो मा पूर्वोसनं शुभेश्वरे महत्यात् ब्रह्मणः विद्यपरात् वेश्वरः कृपया प्रथममन्त्रे कलिगे प्रदवाते जम्बूत विफे ऑस्ट्रेलिया खंडे सिडनी नगरे व्यावहारिक स्थानमानेन प्रवादी शशि संवत्सरान् मध्ये श्रीमता शाररीणां संवत्सरे दक्षिणायने वर्ष ऋतु भाद्रपद मासे शुक्ल पक्षे दशम्यां शुभदितो वासरः वासरस्तो भार्गववासरयुक्तायां विमङ्गलविशेषविशिष्टायां शुभ ऋतौ अस्य भक्तजनानां सर्वकुटुम्बानां विशेषेण समस्त समङ्गल अवाप्यर्थम् आदित्यानां नवानां ग्रहाणाम् अनुकूल्यता सिद्ध्यर्थं ये ग्रहाः अरिष्टस्थानेषु स्थिताः तेषां ग्रहाणाम् अनुकूल्यता सिद्ध्यर्थं ये ग्रहाः शुभस्थानेषु स्थिताः तेषां ग्रहाणाम् अनुकूल्यता सिद्ध्यर्थम् अद्य करिष्यमाणः पुण्यवाचा श्री महागणपति पूजाख्यं कर्म करिष्यमाणः तददोषुद्ध्यर्थं प्रत्यर्थम् अभ्युदच्च महाजनैः स्वस्ति सः पुण्याः वाचनं करिष्ये ओमापः सौमन्यमस्तो ओम गन्धां पान्तो अक्षतां पान्तो आयुष्मस्तो ओमापः शिवा अपसन्तो सौमन्यमस्तो अक्षतां चारिष्टान्तो गन्धां पान्तो सौमङ्गल्यञ्चास्तो अक्षतां पान्तो आयुष्मस्तो पुष्पाणि पान्तो सौश्रियमस्तो ताम्बूलानि पान्तो ऐश्वर्यमस्तो दक्षिणां पान्तो बहुदेवं चास्तु यं कृत्वा सर्ववेदायज्ञाक्रियाकारणसर्वारम्भः ओम शुभशुभरा यज्ञाक्रियाकारणकर्मारम्भः शुभशोभना प्रवृद्धे तमः ओंकारनादि कृत्वा भगवद्वीरनुज्ञातः पुण्यं पुण्यावाचयिष्ये वाच्यन्तां यं कृत्वा सर्ववेदायज्ञाक्रियाकारणकर्मारम्भः शुभशोभना प्रवृद्धे तमः ओंकारनादि कृत्वा भगवद्वीरनुज्ञातः पुण्यं पुण्यावाचयिष्ये वाच्यन्तां यं कृत्वा सर्ववेदायज्ञाक्रियाकारणकर्मारम्भः शुभशोभना प्रवृद्धे तमः ओंकारनादि कृत्वा भगवद्वीरनुज्ञातः पुण्यं पुण्यावाचयिष्ये वाच्यन्तां ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्निसक्ताः स्थिरैरङ्गैः स्तुष्ट्वागुंसस्तुरोभिः विषयेम देवतं ध्यायो द्रविणोदाद्रविणसस्तुरा द्रविणोदास्तरस्तप्रियन्तं सतो द्रविणोदनावीरति मिषिन्नो द्रविणोदनासा अस्ते दीर्घमायुः सविता पश्चात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात् सविताधरात् सवितात्मसन्तु सर्वदा आदि सविता नमो सदां दीर्घमायुः नमो भवादि जायन्नोऽहं केतु ऋषभा प्रकृते भागवते देव्यो विदद्याश्चन्द्रमा स्थिरसि दीर्घमायुः आपौदन्तु दीर्घसे दीर्घमायुरत्वा वर्चसे यस्त्वारदा करीण्यमन्यमानो मत्यं मत्योचोऽहमीमि जातवेदो यशो अस्मासु देहि प्रजाभिरग्ने अमृतत्वश्यम्म यस्मै पदगं सुकृते जातवेदा उलोकमग्ने कृणवस्योनं अश्विनगं सुपत्रिणं वीरमन्दं गोमन्तकं वैं दशदे स्वस्ति सत्त्वासिचयां ईदृशा प्रजा मायस्नन् दीर्घमायुस्तः ओम शांतिरस्तो पुष्टिरस्तो तुष्टिरस्तो वृद्धिरस्तो अविघ्नमस्तो आयुष्यमस्तो आरोग्यमस्तो स्वस्यस्तो शुभं कर्मस्तो कर्म समृद्धिरस्तो पुत्र समृद्धिरस्तो वेद समृद्धिरस्तो शास्त्र समृद्धिरस्तो धनधान्य समृद्धिरस्तो इष्ट संपदस्तो ओम ईशान्ये बहिर्दिशे अरिष्टिनरथमस्तु यत्पातं तत्प्रतिमस्तु यच्छेष्टस्तु शुक्राङ्गारकपदं बृहस्पति शनैश्चराहु केतु सोमसहिता आदित्य पुरोगा सर्वे ग्रहा प्रियस्तां तिथिकर्णमुहूर्त जन्म नक्षत्र दिग्देवता प्रियस्ताम् ओम शामन्तगौराणि शामन्तपात्वानि शामन्ती जया शुभानि वर्तन्तां शिवा उपसन्तो ओम शिवा वासवस्तुतो शिवा औषधेस्तुतो शिवा वनस्पतेस्तुतो अहोरात्रे शिवे स्यात्स्थाम्
ओम उत्तरे कर्मण्य निर्विघ्नमस्तु उत्तरे कर्मण्य निर्विघ्नमस्तु उत्तरोत्तरविवृत्तिरस्तु उत्तरोत्तराश्वाद्य सम्पद्यन्ताम् अग्नि प्रोगा विश्वा देवा प्रियन्ता महेश्वरा प्रोग मातर प्रियन्ता वसिष्ठा प्रोग ऋषिगण प्रियन्ता श्री विष्णु प्रोग सर्वे देवा प्रियन्ता वेद इंद्र दक्षिणाश्च प्रियन्ता ब्रह्मणाश्च प्रियन्ता श्रद्धा मेदे प्रियन्ता भगवान् नारायणः प्रियंतां भगवान् पर्जन्यः प्रियंतां भगवान् स्वामी महासेनः सत्य एष आशिष सन्तो पुण्याकालं वसिष्ये पुण्याकालमत्यन्ताम् कर ले ओम का देवाशुने समगाय श्री बहुपुत्रैव समशेषो सुमसे विषय एवा ओम वाजेशिष्मते पीत्या सर्वतो निष्ठते भद्रमुदा विश्वतो निष्ठते पुण्या देवा इजा विजया इजा देवदेव इजा पुण्यावलक्ष्मीः पुण्यावये लक्ष्मीं संभावयति पुण्यालक्ष्मीं संस्कृते यत् पुण्यं नक्षत्रं तद्विप्रोक्षजन्म यदा वै सुरसि उहेति तद नक्षत्रं नैति यावति तत्र सूर्यावत्येत यत्र जनन्यं पश्यते तावति पृथ्वी यत्कारि स्यात् पुण्याः योगते ओम पुण्याहं भवन्तो भवन्तो ओम पुण्याहं मा ओम पुण्याहं मा स्वस्ति वायो परमदासे सोम स्वस्ति भुवनस्य यस्ते बृहस्पतिं सर्वगणं स्वस्ति स्वस्ति आदित्यासो भवन्तुनः आदित्यो वेनि एवते एतमेत सत्या वेन्ति पत्या स्वस्ति विदन्ति स्वस्ति वेदः प्रेन्ति स्वस्ति ध्यन्ति स्वस्ति ध्यन्ति स्वस्ति न हितो विद्यश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु अष्टो देवा वसवस्तोमास्यः जगस्त्रो देवा गवाद्रि श्रीविष्टाः ते इग्नं पाहान् कुरुतसत्प्रस्तातो संवत्सरीणां मृतं स्वस्ति मह्यं सकलं भाया शुद्धि कर्मणे महाजनानां नमस्कुर्वाणाय आशीर्वचनोपेक्षमाणय आयुष्मते स्वस्ति भवन्तो आयुष्मते स्वस्ति आस्य भक्तजनानां मह्यं सकलं भाया शुद्धि कर्मणे महाजनानां नमस्कुर्वाणाय आशीर्वचनोपेक्षमाणय आयुष्मते स्वस्ति भवन्तो आयुष्मते स्वस्ति अस्य महाजनानां मह्यं सकलं भाया शुद्धि कर्मणे महाजनानां नमस्कुर्वाणाय आशीर्वचनोपेक्षमाणय आयुष्मते स्वस्ति भवन्तो आयुष्मते स्वस्ति यमस्त्वहं समावाचमनो मंत्रं सरते गोपयातम्मा यशोनपक्वं मधुघोषदन्ता भूतांशो अश्विनो काममुप्राः सर्वा वृद्धि आवातीतं प्रदेशे सेवा प्रस्तात्पर्या भवश्चन्द्रो विरक्षोरैः उपरिष्टागरत्या सर्वो द्वादशहं परिभूत्सा समृद्धिः मर्त्वो सा समृद्धिः वृद्धतो एवं वेदा वृद्ध्यस्मा रैर्सोपसस्य मित्रं देवं नो अस्तो अनुराधानविषा वार्धयन्ता शतं देवेम शरदास्त वीराः ओम त्रीणि वै वृक्षाणि ओम त्रीणि वै देवानां वृद्धानि त्रीणि चिन्तागुं त्रीणि सविनानि त्रयैव लोकाः विद्यामेव तद्वीर्य येषु लोकेषु प्रतिष्ठति ओम अस्य सर्वभक्तजनानां मह्यं सकुटुम्बाय महाजनानां नमस्कुर्वाणाः आशीर्वचनोपेक्षमाणः आद्य करिष्यमाणः श्री महागणपति पुण्याः वाचनं कर्मणः वृद्धिं कुर्वन्तो कर्मरुद्ध्यन्ताम् ओम वृद्धिं कुर्वन्तो ओम वृद्धिं कुर्वन्तो रुद्याता वृद्धिः समृद्धिः वर्षतः सम्पूर्णमस्तु गोत्राभिवृद्धिरस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिस्तु शुभगं शुभमस्तु पुनरतिगो ब्राह्मणेभ्यः शुभं शुभं भवतु भगवान् वास्तवोपस्पति प्रियतामिति भवन्तो भगवान् वास्तवोपस्पति प्रियताम्
अपवित्र पवित्र वा सर्वावस्थां गतोऽपि स्मरेत् पुण्डरीकाक्षं ओम प्राच्यां दिशि देवऋत्विजो मार्जयन्ताम् ओम दक्षिणायां दिशि मासः पितरो मार्जयन्ताम् ओम प्रतीच्यां दिशि ग्रहपशवो मार्जयन्ताम् ओम उदीच्यां दिशि आपो औषधयो वनस्पतयो मार्जयन्ताम् ऊर्ध्वायां दिशि यज्ञसंवत्सरो यज्ञपतेर्मार्जयन्ताम् वास्तो ओष्पते विजानी केनासो विश्वामीवो भवानः यद्वेमहे प्रतितन्नो शुशशं न इदेति उपदेशं चतुष्पदे वास्तो ओष्पदे क्षम्या सर्वं सदा ते सक्षेम हिरण्मयागातुमत्याः आवक्षेम उदयोगे वरन्नो यूयं पात स्वस्तिभिः सन्तानः वास्तो ओष्पदे पुत्रेण येना एजी गोभिर्श्वे एविरिन्दो अजरा सस्ते सख्ये श्यामापतेव पुत्रान् प्रतिनो जुषस्व अमी महावास्तो ओष्पदे विश्वारूपाण्यविषण्ण सखा सुषेवयेदिनः शुभगं शुभं स्वस्ति पुण्यावाचनं समृद्धिरस्तु सर्वाणि द्रव्याणि प्रोक्ष्य श्री गणेशार्पणमस्तु ಪ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಡ್ಲ ಎಷ್ಟು ಯೂಸ್ ಅಲ್ವಾ ಊಟ ಮಾಡ್ತೀನಿ ಇದೆಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ಹಳೆನ ವರ್ಕ್ ಮಾಡಿಸ್ತೀಯ ಹಳೆ ಕ್ಯಾಮ್ರಾ ವರ್ಕ್ ಮಾಡಿಸ್ತೀಯ ನೋಡ್ತೀನಿ ಟ್ರೈ ಮಾಡಿ ಇಫ್ ನಾಟ್ ಇದು ಈ ಸಿಸ್ಟಮ್ ಚೌಟ್ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂದ್ಬಿಟ್ಟು ನೋಡೋಕ್ಕೆ ಕನೆಕ್ಟ್ ಶ್ರೀಕರಣ ಕರ್ಕೊಂಡು ರೆಡಿ ಆಗ್ತದೆ ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಮೂಡಿದ್ದ ಕರ್ಕೊಂಡು
ದಯವಿಟ್ಟು ಅಲ್ಲೇ ನಿಂತ್ಕೊಳ್ಳಿ, ಮೂವ್ ಆಗಬೇಡಿ. ಸ್ಟೇ ವೇರ್ ಯು ಆರ್. Okay.